काटी भोली भाली, बुरा कहे कोए भला कहे, कोए राम राम दे गाली। तू घरां चली जा, के एकले नै क्यूकर छोड़ूं, जान तै भी प्यारे नै, या ए तेरी मनसा सै तो चाल घर म्हारी। न्यू बोल्या, घरां तो नहीं चालूं, मेरी गैल रहगी के गैल रहूंगी, के राजा नल की ऐसी अमीरी लूटी दिखाई दे। बोल्या, चाल उड़ै ठहरेंगे, स्यामी कुटी दिखाई दे। दमयंती, मेरे पास वस्त्र नहीं है, तू आधी साड़ी खोल के दे। आधी साड़ी खोल के दमयंती नै फेंक दी। आधी साड़ी में राजा नल नै तन ढक लिया, आधी साड़ी में राणी नै तन ढक लिया। ज्यूकर गध्यां के पां नी बांध दिया करैं, वे कट्ठे चालैं तो कट्ठे चालैं दमयंती भी अर नल भी, अर जाके कुटिया में लेट जाते हैं। के कुटिया में अंधेर पड़्या रै, नल सोचै जणू शेर पड़्या रै, फूलां के सा ढेर पड़्या रै, दमयंती राणी। कलयुग का प्रवेश था, बुद्धि में न्यू सोच्या, या गैल रहगी तो खाया कमाया नहीं जागा, इसनै आड़ै ए छोड़ दे। लोट्या लोट्या सरकण लाग्या, राणी गैल सरकण लागी, क्यों साड़ी एक थी। यहीं दादा की कलम चल गई। क्या कहा? अरे छोड़ चलो हरी। हरे। भली करेंगे। कती ना डरना चाहिए। ओए एक साड़ी एक साड़ी। रहेगा तू उघाड़े, इब के करना चाहिए। छोड़ चलो हर भली करेंगे, कती ना डरना चाहिए। एक साड़ी रहेगा तू उघाड़े, करना चाहिए। छोड़ चलो हर भली करेंगे, कती ना डरना चाहिए। छोड़ चलो हर भली करेंगे, कती ना डरना चाहिए। पर एक साड़ी रहेगा तू उघाड़े, इब के करना चाहिए। वो न्यू सोचै, न्यू तो राणी उठ जागी, उन्नै अल्टी पल्टी मार कर वा साड़ी खोल दी। अर नगन उघाड़ा राजा नल 10, 20, 50 कदम चल्या, नीचे नै लखाया, शरमा ग्या लोगो। जय हो। एक वेश्या कितना बुरा कर्म करती है, 50 लाख रुपये नगद धर दे, न्यू कह दे, दिन धोळी सारे कपड़े उतार के नगन अवस्था में गोहाणा शहर के बीच में आगे लिकड़ जा। गारंटी है, वेश्या भी ऐसा काम नहीं करेगी। एक रियासत का राजा था, शहर में ऊं भी उघाड़ा हांडता, लोग न्यू कहेंगे, "देखो रे पागल है।" बोले, "इसमें दिमाग कोन्या, बेबुद्धि का है।" तले नै लखाया, शरमा गया। क्या? कती उघाड़ा, कती उघाड़ा, कती उघाड़ा पागल की जूं। और कती उघाड़ा पागल की जूं। न्यू कित जाया जागा। नग्न शरीर मनुष्य के स्यामी नहीं लखाया जागा। राणी नै सदा आनंद भोगे, ना दुख ठाया जागा। पर इसके संग में रहते सहते न खाया कमाया जागा। ओ इसके संग में रहते सहते न खाया कमाया जागा। ओए दोष मेरा सै, दोष मेरा सै। राणी नै भला क्यों दुख भरणा चाहिए। छोड़ चलो हर भली करेंगे, कती ना डरना चाहिए। साड़ी रहेगा तू उघाड़े, ना करना चाहिए। छोड़ चलो हर भली करेंगे, कदी ना डरना चाहिए। डॉक्टर राजेश शर्मा। डॉक्टर राजेश शर्मा जी 100 रुपए का पुरस्कार और देते हैं, धन्यवाद। बोल्या, दोष मेरा सै राणी नै भला क्यों दुख भरणा चाहिए? जुआ खेलूं मैं अर जंगल में छोड़ चाल्या राणी नै। उल्टा ए फिर ग्या, उल्टा ए कुटिया कै चाल पड़्या। कहा नहीं करा, नहीं बना रहा। यशदीप। यशदीप जी 100 रुपए का इनाम देते हैं, धन्यवाद। उल्टा ही चाल पड़्या, क्या कहा? जय हो। अरे फूक देई कलयुग नै बुद्धि। फूक देई कलयुग नै बुद्धि। आत्मा काली होगी। राज करूं था आज पुष्कर के हाथ में ताली होगी। 16 वर्ष तक या मात पिता नै आप संभाली होगी। आज पतिव्रता अपने धर्म की या आप रुखाली होगी। ओ आज पतिव्रता अपने धर्म की आप रुखाली होगी। अरे ऊक चूक, ऊक चूक भी किसे नै जीते मरणा चाहिए। छोड़ चलो हर भली करेंगे, कभी ना डरना चाहिए। छोड़ी रे को तुम्हारे करना चाहिए। छोड़ चलो हर भली करेंगे, कभी ना डरना चाहिए। दुनिया नहीं है जागीर किसी, हो, ये दुनिया नहीं है जागीर किसी की। राजा हो या रंक पर सब है चौकीदार। कुछ तो आकर चले गए, कुछ जाने को तैयार। ओ खबरदार होशियार, ये दुनिया नहीं है जागीर किसी, ओ, ये दुनिया नहीं है जागीर किसी की। राजा हो या रंक, यहाँ पर सब हैं चौकीदार। कुछ तो आगे चले गए, कुछ जाने को तैयार। बूढ़े चौकीदारा कर कर जा लिए, इब चौकीदारे हम बैठे सां, अगली पीढ़ी तैयार सै आण नै। देश का प्रधानमंत्री भी न्यू कह चौकीदार है। राजा हो या रंक, यहाँ पर सब हैं चौकीदार। कुछ तो आगे चले गए, कुछ जाने को तैयार। तीसरी कली में उल्टा आगे लौट गया, फिर साड़ी लपेट ली। अर अपनी बुद्धि तै सोचे तो सही सोचे, अर कलयुग जब टक्कर मारे तो न्यू आवे रे, इसनै छोड़ दे, कड़ै लोट्या उल्टा ए। क्या कहा? एक मन तै, एक मन तै, एक मन तै कह छोड़ बहू नै। और एक मन तै कह छोड़ बहू नै। एक मन नाटण खातर। कलयुग जोर जमावै भूप पे। न्यारे पाटण खातर। राजा नल विचार करे था न्यू दिल डाटण खातर। अरे एक पैना सा राछ भी चाहिए साड़ी काटण खातर। एक पैना सा राछ भी चाहिए साड़ी काटण खातर। ओए फिर कलयुग नै, फिर कलयुग नै न्यू सोची एक डेगा धरणा चाहिए। छोड़ चलो हर भली करेंगे, कदी ना डरना चाहिए। ओ एक साड़ी रोगा दुखाड़े करना चाहिए। छोड़ चलो हर भली करेंगे, कदी ना डरना चाहिए। जो काम तात्ता लहू हो जाएगा, वो फेर नहीं होगा। किसी का बालक भूंडा काम कर दे, कर्जा हो जा, गाम का गोरे का रेल जाती हो, वो कटण चाल पड़े, जय हो मां। कटण चाल पड़े अर को भला माणस रुक्का मार ले, शास्त्री के सर आ जा, फलाणे होक्का प्याऊंगा, चा प्याऊंगा, आ जा। उन्नै एक होक्का अर एक चा प्या दे, बोल्या, गारंटी सै मरे कोन्या। घड़ी टले बरसात सा जा। वो समय टल ज्या। लोट्या लोट्या राजा नल न्यू सोचे, इब कोई इशारा आच्छो, मैं आधी साड़ी काट ल्यूं। तो आधी साड़ी में राणी की भी जात बच जाएगी अर मेरी भी। कलयुग ने न्यू सोची, इब कोई इशारा आच्छो आ गया तो चल्या जागा, ना जागा नहीं। अंधेरे में हाथ मार्या, कलयुग खुद तेगा बन गया। क्या कहा? ओए। राणी सांझे पड़ के सोगी। और राणी सांझे पड़ के सोगी। राजा रातू जाग्या। उसी कुटी पे वो इधर उधर ने टहल के देखण लाग्या। राजा नल ने जाण नहीं, वो भूल में धोखा खा गया। कलयुग बैरी तेगा बन के धर्या कूण में पा गया। कलयुग बैरी तेगा बन के धर्या कूण में पा गया। दादा लक्ष्मी चंद। लक्ष्मी चंद। दातण खातर सतगुरु का सरणा चाहिए। छोड़ चलो हर भली करेंगे, कभी ना डरना चाहिए। तू करना चाहिए। छोड़ चलो हर भली करेंगे, कभी ना डरना चाहिए। बोल मार्कंडे महाराज की जय हो। राणी सांझे पड़ के सोगी, राजा रात्यूं जाग्या। उसी कुटी पे इधर उधर न टहल के देखण लाग गया। राजा नल न जाण नहीं, भूल में धोखा खा गया। कलयुग बैरी तेगा बन के धर्या कूण में पा गया। लक्ष्मी चंद, दिल डाटण खातिर सतगुरु का सरणा चाहिए। एक साड़ी रह गात उघाड़े, इब के करना चाहिए? आधी साड़ी काट के और जंगल की तरफ 50-100 कदम गया तो एक आवाज आती है कि बचाओ, बचाओ, बचाओ। राजा नल उसी दिशा में चल पड़्या। आगे जाके देख्या कि जंगल में भीषण आग लगी हुई है। आग के बीच में एक अजगर पड़्या है।